अनंतनाथ, मैं कैसे मूर्ति बनाऊं, मन वाणी से सदा परे तुम, कैसे तुम्हें रिझाऊं। चाहे मिलो न मिलो जीवन में, अब तो निश्चय है इस मन में, श्वास चले जब तक इस तन में, गुणगण तेरा गाऊं। प्रेम से बोल सीताराम भगवान की। लाल देह लाली लसे, अर धर लाल लंगूर, वज्र देह दानव दलन, जय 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 कपिसूर। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की। राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दास, जन्म जन्म मोहि दीजिए श्री वृंदावन वास। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल महाकाल भगवान की। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की, शारदा मैया की। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। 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 लाज ला बचा दे अंजनी के लाला। लाज ला बचा दे अंजनी के लाला। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। लाज ला बचा दे अंजनी के लाला। लाज ला बचा दे अंजनी के लाला। अंजनी के लाला, हो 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 अंजनी के लाला। राम से मिला दे अंजनी के लाला। राम से मिला दे अंजनी के लाला। राम के दुआरी मा तोर पहरादार हे। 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 बल बुद्धि विद्या के तोर कर भंडार हे। बल बुद्धि विद्या के तोर कर भंडार हे। राम से मिला दे अंजनी के लाला। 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 बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। राम से मिला दे अंजनी के लाला। राम से मिला दे अंजनी के लाला। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। जोर से बोलना पड़ही दाई ददा। हाथ ऊपर जोरदार नइ आहे ते मन जल्दी आ जाए। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। शीतला मैया की जय। फुलबहारा पावन धाम की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला। नारी मन बर पति देवता हे, तुमन बन जाव गौरी, एमन बन गे गौरा। काली बर लाइट ला बांधहू, अंधियारी हो जात हे ना। हाँ, जब तक वो श्रोता के मुंह नइ दिखे, बोलइया ला आनंद नइ आए। हाँ, हमीच मन चमकत रहिबो, थोरे बनही भाई। वो श्रोता त असली हे, कम से कम वो समझत हे कि नइ समझत हे, वो दिखना चाहिए, ओती अंधियार हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब बनही त एको ठन लाइट ला मोड़ दे, मोला ज्यादा चमकाए के जरूरत नइ हे, मैं तो गाँव तीर के, हे नहीं? एको ठन लाइट ये मुड़ सकथे त बना दो, एक ठन लाइट हमर डहर, एक ठन ओकर डहर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली अउ बानी में भगवान के नाम जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, राम राम राम। हरे रामा रामा राम। ये हाथ अइसे सब ला टांगना हे, बोलो बता दे तो हाथ ला टांगे ल कहाथे का दे। तोर एक बार छुट्टी हे वो, अउ आजे शुरू बोहनी के दिन बिगाड़बे त दूसरा दिन के अउ का ठिकाना। हाथ ऊपर, सब ला हाथ ऊपर करके भजन करना हे। हरे रामा रामा राम, राम राम राम। हरे रामा रामा राम, राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया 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 राम सुनात रहिन, राजा मन तिही प्रसंग मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे, अउ 10-10 हजार हा, राजा मन ओला उठाए नइ सकिन भाई, कतक वजन रहिस होही धनुष। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो धनुष का के धनुष हे? अइसे, सोन के, चांदी के, तांबा के, लोहा के, धुन लकड़ी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये धनुष अतका वजन होगे, अब अतका बड़े बलशाली, हाँ, 10-10 हजार हाथी के बल वाला राजा, हे नी? ते राजा मन वो धनुष ल नइ उठा सकिन, त वो धनुष का के बने रहिस दादा? अउ कतक वजन रहिस वो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इही प्रसंग हमन ला प्राप्त होहे। अब वो धनुष काकर धनुष हे? अतका वजन वाला धनुष कोन बनाए हे? हे नी? जेला दुनिया के मन उठाए नइ सकत हे, तेला वो चलाने वाला कइसे उठाइस होही? हे नी? त वो धनुष काकर हे? कथे शिव जी के धनुष हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो आओ एकरे ऊपर चर्चा करबो, हे नी? अजी शंकर भोला, शंकर भोला, कैलाश निवासी भैया, कैलाश निवासी भैया। पार्वती मैया, पार्वती मैया निवास करे भैया, निवास करे भैया। पार्वती मैया, पार्वती मैया निवास करे भैया, निवास करे भैया। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिनगी का काम के, का काम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो शिव जी महाराज कैलाश में निवास करे हे, अउ शिव जी का काम हे? राम के नाम जाप करना। सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। शिव जी दिन अउ रात माला जाप करत हे। अइसने माला हमरो गुरु जी दे हे, बेटा राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे। शिव जी आंखी मूंदे हे, अब माला जाप करत हे, ओतकी जुवार कैलाश में कोन पहुंच गे दादा? अजी लंकापति रावण, लंकापति रावण, आवन लगे संतो। आवन लगे संतो। पुष्पक यान से, पुष्पक यान से, आवन लगे भैया। आवन लगे भैया। आए अंत जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। आए अंत जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन। भजना हो, वो मोबाइल को चक तो, वो कैमरा चलाते हैं वो। अउ सेट करथे का? एक घांव सेट हो गयो, समय दे इसका। अइसे करबे। हाँ, देख दादा की काम आप करे हैं। हेलो, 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 कते हरे गेंगा आथे तेल देख ले। हाँ, वहाँ प्रोजेक्टर लगे हे, फिर यूट्यूब होथे, हे नी? अब वही हमर का होही, हमन थोरे गेंगे आथन उसने, माइक ह गेंगे आथे। अब सोच लेते हैं, घाटा तोरे हे, हमन नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, साफ रहे, हाँ। अब कइसे करबे गा, सब झन बजात गात रथे गा। एती मैं पेटी बजात हों, बेंजो बजात हे, एमन तबला बजात हे, त माइको का वाला कर अब्बड़ कन बटन हे, आई देव का रे, अइसे कहे। हे नी, ओकरो मन होत होही, कहीं कहीं महूं चपकों का कहीं। हाँ, दूसरा रीड ला चपक पाथे त गेंगे आ देथे। हाँ, बोल मातरम रही तब ठीक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे, अब कइसे करबे, हे नी? हाथ ऊपर, मन ताली। हाँ, सब ला ताली बजा के भजन करना हे, मन आनंद हो जाए। तब राधे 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 श्याम से मिला दे। राधे राधे राधे। हाँ, कइसे? ई करनी। हमन ला स्वर्ग जाना हे का? रामायण सरग निसेनी। ये स्वर्ग जाए के रद्दा हे दाई ददा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब इही स्वर्ग के रद्दा ल पाए बर हमर गांव भागवत चलत हे। मैं आज दिन भर भागवत में नइ हों। हाँ, 12 बजे चल देंव कांटा खुसरी, 1 घंटा उहां बोलहूं, 2 बजे इहां आ जाहूं कहि। कहां के उहां 5 बज गे। त गा, 5 बजे उहां ले उठे हन, तब इहां आएन, इहां देखन ते 8 बज गे। 8 ले हाथ 9 बज गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करबे? एको कनी आज भागवत में मोर समय च नइ बन पाइस। काबर? इहां तो राम कथा चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर, सब ला हाथ ऊपर करके भजन करना हे। अउ जे नी टांगे तेल भक्क ले दे ओला। जा सुतबे तू कही तो समय नइ बनत हे ते कहे। चाहे डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा, वो सुतत तेल कोचक तो कुर्सी वाला ले। वो साफी ओढ़े तेल हव, अब बने बइठे ल कहाथे कहि देवत। त गा, राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। राधे राधे। उहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी माला जाप करत हे, उही का लंकापति रावण पहुंच गे। हर हर महादेव कथे, "आव, आव रावण, आव।" कइसे आत हे? त एके ठन मन में चिंता हे महाराज, तोर आशीर्वाद से छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता हो गे। कइसे? चलत दसानन डोलत यवनी, मैं रेंगथों ते धरती डोलथे, 10 दिक्पाल देवता मन मोर नतमस्तक हो जाथे। हे नी? अतका मोला प्रताप बना दे, लेकिन हाँ, मोर मरना काकर हाथ में हे गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर मरना काकर हाथ में हे, तेला बता दे। अइसे किहिस नहीं। शिव जी कथे, सब झन पूजा करे ल आथे ते जिए बर पूजा करे ल आथे रे, अब ते मरे बर पूजा करे ल आए हस। ये का बात? अरे जतका दिन में जीबे, जीबे, मरबे ते समय देखे जाही। नहीं गा, बता दे ना काकर हाथ में मरहूं तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देख, रावण शिव जी ल कहाथे, मैं काकर हाथ में मरहूं तेला बता दे। हे नी? शिव जी ओतकी जुवार डेरी हाथ में एक ठन धनुष ल टांगे रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धनुष ल डेरी हाथ में टांगे हे। शिव जी कथे, तब मरबे ते दिन में मरबे जी, अभी काबर ते इच्छा करत हस मरे के? नहीं, बता दे न गा। काकर हाथ में मरहूं तेला बता दे। त डेरी हाथ में धनुष ल टांगे हे, अउ धनुष ल टांगे त शिव जी कथे, धनुष ल देखत हस रे? कथे, हव। ई धनुष ल टोरही ते तोला मारही कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये धनुष ल टोर दिही ना, तिही तोला मारही। रावण डेरी हाथ में शिव जी धनुष ल टांगे हे नी, त रावण ल फोसवा लागत हे वो। ई धनुष ल टोरही ते मोला मारही गा। रावण कठल गे गा, ये धनुष ल टोरही ते मोला मारही महाराज। शिव जी कथे, ये धनुष ल हल्का समझत हस ते। कइसे? एकर वजन कतका हे जानथस? कतका वजन हे महाराज? कथे, एक धरती के वजन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक पृथ्वी के वजन हे ये धनुष ह। तब तो रावण हाँसे लग गे। हव। हे नी, एक धरती के वजन हे, तेला अलवा जलवा गांव टेटकू बैसाखू थोरे टोरही। एला टोरही ते बनेच असन टोरही। कइसे? एक झन ह माटी ल उठा नहीं सके रोजगार गारंटी में। हव, छोल छुला काम ल बना देथे। हे नी, आजकल आदमी तऊ कोढ़िया हो जात। एक झन अच्छा बोहा देबे नहीं, ते वो मई लोगन दरर जाही गा एक गोदी माटी फेंकत ल। हम नहीं जान दाई, वो कनिहा कनिहा पिराथे, कथे दुखही फोकट में पाबे। हमर गांव के मन ला कहत भाई, तुमन नहीं कहंव दाई हो, तुमन तो बने फेंकथो गा। हे नी? हाँ, तुम्हर गांव तो छोले चीनी। जतका रोजगार गारंटी चलत उसने, हाँ, भूमि सुधार भले कहाथे, ओकरे सुधार होत। वो मेड़ ह बरोबर नहीं बने, भगवान कसम गा। त मेहनत आदमी करत हे, नहीं करे पहिली, हाँ, एक रापा गड्ढा, अइसे नापे, तोर बनी ल काटहूं कहाय। अब ते काट के बता, वो मेट ह कही अउ नाप, तोर ददा घर के देत हे। सरकार देत हे, जादा टिंग टिंग झन कर, तोर आवेदन दे देबो कहाथे। वो सरपंच के चले, न कहीं चले, अगले दारी वोट मांगे ल आबे तब बताहूं बाबू कथे। हे नी, जनता अब्बड़ जागरूक हे। हव, अब तो अउ जादा बढ़ही, काबर? वो वंदना योजना वाला जमा होही। एक एक हजार हे, हैं? वो समूह में ततका पावर हे, त वंदना वाला में कतका पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का गा? ये बात हे दादा, सुंदर। रावण कहे लगे, मोला अलवा जलवा थोरे मारे सकही, एक धरती के वजन हे धनुष, त एक धरती के वजन धनुष ल कोन उठाही दादा? अब एला टोरही ते मोला मारही, त अलवा जलवा नहीं मारे, मारही ते बनेच असन ह मोला मारही। त एक काम कर न महाराज, कइसे? ये धनुष ल मोला दे दे न गा। त एला का करबे रे? त तिही कथस गा, ये धनुष ल जे टोरही ते मोला मारही कहिके। त ये धनुष ल मैं लेके अपन घर के पिछोत में राखे रहूं। हव, अउ टोरइया आही, अउ टोरही, अउ टोरही त आवाज करही। नानचन संडेवा ल टोरबे पट ले बाजथे, काड़ी ल टोरबे त आवाज करथे, त एक धरती के वजन हे धनुष ह, अउ टूटही त आवाज नहीं करही, अउ आवाज करही तहन निकलहूं। हे नी? अउ शिव जी के धनुष ल टोर दे कहिके टोरइया संग झगरा करहूं। अउ ते कहाथस, वो टोरइया मारही तहन मर जाबे कहिके। कइसे? एको दुरा पर दिही तहन प्राण ह निकल जाही कहाथे। रावण के बात ल सुन के शिव जी हाँसे लग गे, "अरे, मरना ल अतका सरल समझ गे हस रे। कइसे? मृत्यु आही नहीं, ते सरल नहीं होय बेटा। कोन जनी का रूप में आही वो?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक्सीडेंट के रूप में आही। धुन फांसी होबे, कइसे? धुन कन्हो भोसा भूसी के मारबे, हे नी? धुन कोनो तोला डेमो करान दिही। मृत्यु के अब्बड़ रूप हे, हाँ, हार्ट अटैक होही, धुन ब्लड प्रेशर बढ़ जाही, कइसे? धुन तोर मुंह म आगी लुठी ल डार दिही। मरइया कई ठन रद्दा, अब जिए के एको ठन रद्दा हे, एके ठन रद्दा हे दादा जिए के, राम नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब मरे के अब्बड़ रद्दा, त गा, मैं ये साल महूं हॉस्पिटल चल देंव, टाइफाइड हो गे रिहिसे, ई दहुल हो रिहिसे, आघू वाली। हाँ, वो कमरा में रिहिसे, मैं ये कमरा में रहेंव, हे नी? पूछथों, "कहाँ हे तोर बाबूजी?" कथों, "नी आहे गा।" "त कोन ला लाने हे?" "तोर दई ला।" हे नी? दई लाने हन, वहू ल टाइफाइड होय, महूं ल होय भैया टाइफाइड। कइसे करबे अब? हे नी? हव, ते दुकान में कमात हस, तेला दे, मैं कीर्तन में कमात हंव, तेला दे। कइसे करबे? दे ला लागही का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब भगवान कब समय का लगा दिही, तेकर कोनो गारंटी हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण कथे, "ये धनुष ला मोला दे दे महाराज।" "त एला लेग जाबे रे, एक धरती के वजन हे।" कथे, "दे न गा, मैं लेग जाहूं।" कि फेर दे, ये लेगबे डायरेक्ट जेकर मढ़ाना हे, तीच कर मढ़ाबे, अउ कोनो दूसरा जगह मढ़ा पारे नी, त ये धनुष के वजन बढ़ जाही। तीन पृथ्वी के वजन होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन धरती के वजन, अउ तीन तीन धरती के वजन होही नी, तो तोर बबा नी सके उठाए ले लगी से। एक धरती के वजन ला ले देख, तोला मैं दूहूं तब, हव, हे नी? हव, लेगबे, अउ कोनो कर मढ़ा पारे, तेकर वजन बढ़ जाही, तीन पृथ्वी के वजन होही, अउ तीन पृथ्वी के वजन होही, तब उठाना असंभव हे बेटा। कथे, "दे न गा, मैं लेग जाहूं," किहिस। अउ रावण जिद्दी तो, वो धनुष ला धरिस, अउ चले जात हे पसीना म तरबतर। अउ धनुष ला धर के गिस नहीं, देवता मन के आसन डोले लग गे गा। तब ये दे डोलाथे जी, ये दे हालाथे ना, ये दे डोलाथे जी, ये दे हालाथे ना, ये दे डोलाथे जी, ये दे हालाथे ना, ये दे डोलाथे जी, आसन काबर डोलत हे? अरे शंकर जी धनुष ला दे दे हे रावण ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये धनुष ला लेके लंका नहीं, त लीला बिगड़ जही भैया। यहू शंकर जी जेला पाथे तेला वरदान देथे, जेला नहीं तेला दे देथे। अब ये धनुष में लीला हे। कइसे? अब ये धनुष ला लंका लेके जाही त लीला बिगड़ जाही। कइसे करा? कथे चलो ब्रह्मा जी कर जाबो। त ब्रह्मा कर पहुंचिन, ब्रह्मा लोग लइका बनात रहा। ये जतका बइठे हे तेला ब्रह्मा बनाए। चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। एती ल देख ना वो लइका बनात हे, अंते ल देखथस। ध्यान एती रहा, ओती नहीं। हे नी? त गा, चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दाई के पेट में आही कही। दाई के पेट में आथे का? जोन फुलबहारा में ददा के पेट में आए। ओकर बबा नहीं बाँचे, मरिच जही, मैं बता देत। माता मन ला जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही वो। सृजन के काम ब्रह्मा के। अब हमर मन ले ज्यादा दूसरा जीव बनाथे भगवान। मइनसे मन के ज्यादा ज्यादा 10 महीना में एक ठन लइका। 10 महीना में तो आथे का? अब 7 महीना में सधोरी, 8, 9, 10 अउ बस खतम करना तमाशा। 10 महीना में एक ठन, ज्यादा ज्यादा बोनस में दू ठन। कइसे? कइसे एक के दिखथे, आ कथे जांवर जी आए बहिनी, हमर गांव तो तीन ठन आए हे। तिबर रोड। वाह, क्षेत्र के 4 किलोमीटर नहीं जाना वो। तीन झन। हाँ, एक झन ह निपट गे, दू झन बाँचे। हाँ, उही लइका ल काली भागवत में कृष्ण भगवान बना दे रहे। अरे बाँच गे रे बाबू, चल भगवान बन जा कही। हे नी, कृष्ण जनम होई तब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के दया तो मइनसे मन के ज्यादा ज्यादा 10 महीना में दू ठन लइका। कइसे? कुकुर के छे ठन। अभी रोड ला पूरा जाम कर देथे रात के गाड़ी में आबे ते। हव, न वो कहाँ सुतही बेचारा, रोड में सुते रहो, हे नी? हव, मनमाने बजाबे त घुसथे, ट्रक वाला मन तो नीच घुचाए, ले चल कर। हव, अइसे अइसे स्थिति हे गा, काय करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, कुकरी के 40 ठन अंडा एक बेंवट में, दू बेंवट हो गे, मुर्गी वो सुकुरदुम हो जाथस, कुकरी नहीं समझाथस, वो बक खा गे। काला कथे दई कहे गे। छत्तीसगढ़ी में कुकरी कथे, मुर्गी तो अउ का। अउ मुर्गी के 40 ठन अंडा एक बेंवट में, दू बेंवट में 80 ठन, तीन घांव हो गे 150। अउ मइनसे मन के 150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथों। कइसे? वो सरकार कती चौला बंद कर रे नहीं सकन कही। यहाँ एक झन बेटा बहू हे तेकर तो राशन नहीं जुड़त हे, 150-150 ल कइसे करथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? हाँ। ब्रह्मा लोग लइका बनात हे, ब्रह्मा मन कर पहुंच गे देवता मन, त्राहि माम प्रभु, कथे का बात हे जी? कथे का बतान, कइसे? अइसे, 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 अब अइसे, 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 अइसे तान, अइसे, अइसे, अइसे। वो तो धनुष ला दे दे हे गा। कोन हा? शंकर जी हा। कोन ला? रावण ला। अउ लंका लेगत हे। ब्रह्मा कथे, यहू शंकर जी, जेला पाथे तेला वरदान देथे, जेला नहीं तेला दान कर देथे भाई। लीला बिगड़ जाही, कइसे करा? कथे चलो शिव जी करा की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो जम्मो देवता मन भगवान शंकर जी कर पहुंचे लग गे। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँवों में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँवों में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँवों में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरे कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शिव जी देखिन ब्रह्मा जी ल कथे, "आओ, आओ महाराज, आओ।" कइसे आगमन होहे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का बतान महाराज, रावण ल धनुष ल काबर दे दे गा? अगर लंका लेके जाही धनुष ल नहीं, त लीला बिगड़ जाही महाराज। शिव जी कथे, "तुमन ल उही चिंता हे जी, अरे नी लेगे सके गा, एकक धरती के वजन हे तेला लेगे सकही।" वो जिद में मांग दिस, दे देंव मैं, एकक धरती के वजन ला लंका लेगे सकही रावण हा। त अउ देवता रहे ते मन कथे, "काला नी सकही, इहां ले तो उठा डारे, वो डहर सुरतात सुरतात लेगही," कहा। हे नी, वो का जाने शिव जी के हे, जेकर मढ़ाबे, हे नी, उच कर मारना चाहिए, वो गलत जगह मढ़ाए त ओकर वजन बढ़ जाही, तीन पृथ्वी के वजन होही, हे नी, अउ लंका लेगना कोई मामूली बात हे? अइसे शिव जी जानत हे नी लेगे सके कही, लेकिन देवता मन के मन में विश्वास रहता तो देवता मन कथे काला नी सकही, ए ह गांजा मांजा पिए रथे यार, जेला पाथे तेला दे देथे कहा। शिव जी कथे तुमन ला विश्वास नी होय जी, ले भाई ओकरो व्यवस्था कर देथों कि। त ओतकी जुवार गजानंद ला बलाए लग गे। हाँ, हमला ज्ञान दे दे गजानंद, परथन पइयां हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानंद, परथन पइयां हमला ज्ञान दे दे। परथन पइयां हमला ज्ञान दे दे गा। परथन पइयां हमला ज्ञान दे दे गा। ओ, परथन पइयां हमला ज्ञान दे दे गा। परथन पइयां हमला ज्ञान दे दे गा। हमला ज्ञान दे दे गजानंद, परथन पइयां हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानंद, परथन पइयां हमला ज्ञान दे दे। की जय। गजानन खड़े होके, प्रणाम पिताजी। कथे, खुश रहो, का बात हे? अरे देवता मन के संशय ल दूर कर दे रे भाई। कइसे? रावण ह धनुष ला धर के लंका जात, अतकी काम कर दे, ओला लेगे ल मत सके वो धनुष ला। कथे, हव पिताजी, आज्ञा के पालन होही। रावण पसीना म तरबतर वो धनुष ला धर के जात हे, ओती ले गजानन ह चरवाहा बन के आत रहा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चरवाहा के रूप धारण कर दिस, ता गा, ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे, बड़े प्यार से मिलना सबसे तुम जग में इंसान रे, ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। भगवान हा, राम हा धनुषे धर के हे, अइसे बात नहीं। कइसे? वो धनुषे धर के हे, तीछा राम हे, बांसुरी धर के हे, तीछा कन्हैया हे। संकट के समय में तोर सहायता कर दिस, संकट के समय में खड़े होगे दुख में, अरे वही तो भगवान के रूप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये कलयुग हे, अउ कलयुग में भगवान हा प्रत्यक्ष रूप में दर्शन नहीं दे, कोई ना कोई, हाँ, के रूप बना के तोर सहायता कर दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो कृपा हे भगवान के। तुलसीदास ल उसने दिस, ये चंदन घिसत रहा तुलसीदास चित्रकूट घाट में, हनुमान जी कहे रहिस, जा चित्रकूट जा, उनके भगवान तोला मिल जाही। नान नान लइका बन के आगे भगवान मन, बाबा, ये चंदन ल घोरत हस ते लगा ले, अइसे किहिस गा। अब ले लगा ले ना, अब लगाइन अउ चलते चलिन। हनुमान जी कथे, "अई जी भगवान, काला आही गा?" कहाँ कुहाँ भगवान, हे नी? दू झन लइका मन आ रहिन, अरे वही तो भगवान हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धनुषे धर के हे ती भगवान हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। जोन कोन रूप में तोला दर्शन दे दिस, उही ल पहिचानना हे दादा। ये भगवान के अनेक रूप हे, अउ हनुमान जी सबले पहिली आथे इसने जगह में। वो प्रथम श्रोता हे, सबले पहिली आही अउ सबले पाछू जाथे। हाँ, जे दिन ले कथा होही, ते दिन ओकर ड्यूटी हे, इहाँ रक्षा करे के। त तो गदा धर के गेट में खड़े हे बेचारा। हे नी, कोई प्रकार के इहाँ कलयुग के प्रभाव मत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा में विघ्न बाधा मत हो, ओकर रक्षा के। अउ जब तक कलयुग में अउ ये धरती में भजन होत रही, हनुमान जी सबके रक्षा करते रही। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। हाँ? गजानन महाराज चरवाहा बन के ओती ले आथे, रावण धनुष ल धर के, वो चले जात रहे पसीना म तरबतर। अब ओती ले कोन आथे? गजानन चरवाहा लइका बन के गइया चराए, गइया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गइया चराए बाबी बाला हो मां। गइया चराए नंद। भजो में देवता चघा दूं। हव, मैं जानता नहीं हूँ सब देवता शीतला में। खुद गे रहेन जंवारा बर नइ गा, तब हाथ ऊपर जोरदार ताली बजा। हाँ। गइया चराए प्रतिपाला, मोर किशन कन्हैया, गइया चराए प्रतिपाला हो मां। गइया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गइया चराए प्रतिपाला हो मां। कौने रंग गइया हो मैया, कौने रंग बछुड़ा। कौने रंग गइया हो मैया, कौने रंग बछुड़ा। कौने रंग हावे चरवाहा, मोर किशन कन्हैया, गइया चराए प्रतिपाला हो। गइया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गइया चराए प्रतिपाला हो मां। ओ गइया चराए प्रतिपाला हो मां। गइया चराए प्रतिपाला हो मां। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये सब बात हे सुंदर। गइया चरवाहा ल देखी तब ओतकी जुवान भगवान के लीला देखो, ओतका जुवान ले रावण धनुष ल धर के जात रहिसे, भगवान काम लेना रथे ना, त ओकर मति खरन करथे, लघु शंका लाग गे रावण ला, हे नी? हे नी? हव, लघु शंका लाग गे, अब वजन ल धरे कइसे करंव? अब एला मढ़ाना नहीं हे कहे शंकर जी, अगर एला मढ़ा दूहूं त तीन पृथ्वी के वजन होही, कइसे करंव? त ओ लइका ल देख डारिस गा चरवाहा ला, ए बालक, एती आ, कथे काय? एक कनी धर भइया, त ओला दिमाग नइ रिहिस होही, एक धरती के वजन हे ये धनुष ह, अब मैं बोह डारे, बोह डारे, चरवाहा ला ताक मर जाही कहिके। त जेकर से काम लेना रथे ना भगवान, ओकर मति खरन करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण कथे, "एक कनी धर रे भइया, मैं कइसे सकहूं जी अतका बड़ धनुष ला? अरे एक कनी धर, मोर हाथ ले," अइसे किहिस गा। त फेर जल्दी आबे, अउ देरी करबे त नइ जान, मैं मढ़ा दूहूं किहिस। वो मढ़ाए बर तो आहे बेचारा। टाप ले धरिस गा धनुष ला रावण, हव, लघु शंका म चल दिस, बइठे हे लघु शंका। ये कहाँ के वो कतक जुवान ले धरी? आना जो, अइसे कहा हो, धरे रहा, आना जो, कहा नइ आय। ता गा, रावण बइठे हे लघु शंका, नइ आते मढ़ा देथों किहिस, धरती मढ़ा दिस, अउ मढ़ाइस त ओकर वजन बढ़ गे, तीन पृथ्वी के वजन हो गे ददा, वजन बढ़ गे, हाँ, हे नी? अउ वजन बढ़ गे तब चरवाहा चरात हे, वो तो गजानन महाराज, ओती रावण आइस गा, आके देखथे त उठाइस, टस मस नइ कर सकिस, वो तो शिव जी कहे रहा हे। धरती म अगर माड़ गे, तेकर वजन तीन धरती के हो जही, तोर बबा नइ सके कहिके। एक कनी तइसे डोलातिस धनुष ला। रावण कथे, "कहाँ, कहाँ एला धरा पारे?" "काबर मढ़ा दे यार?" कथे, "त तोर ठेका ले हंव, मैं गाय चरा ला आय हंव, तोर धनुष ला धरे ला आय हंव। ते एक कनी धर के धर देन, तोला दू घांव चिल्लाय हंव। नी आय तेल मैं का करूं, मढ़ा दे हंव, बोहो जाती" किहिस। तो काला बोह सके, रावण पछता गे अउ चले लग गे लंकापुरी। वो धनुष कहाँ माढ़े हे? जनकपुर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गजानन वापस आ गे। सब देवता मन कथे, "काम हो गे महाराज।" कथे, "कइसे नी होही जी? धनुष माड़ गे।" "कहाँ माढ़े हे?" "जनकपुर में।" "त अउ उठाय नी सकिस गा?" कथे, "नी सकिस, वो तो अब्बड़ ऊपर तीन-चार घांव कोंघर के उठाइस गा, लेकिन एको धार ल तो उठाय सकतिस, नी सकिस।" "त कइसे एक घांव बोहक लेग गिरिस का?" कथे, "हव, लेकिन नी सकिस वो।" शिव जी हंसे लग गे, "रे, वो धनुष के वजन ह बाढ़थे।" सब देवता मन कथे, "धनुष के वजन बाढ़थे?" "हव।" "त का धनुष हे महाराज? चांदी के, सोन के, तांबा के, लोहा के, धुन लकड़ी के?" शिव जी कथे, "न सोन के धनुष हे, न चांदी के नी होय, न लोहा के नी होय, न लकड़ी के नी होय, त का धनुष हे?" कथे, "मइनसे हाड़ा के धनुष हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदमी हाड़ा के धनुष हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कते आदमी मतलब पावर ददा, जेकर हाड़ा के हथियार बना हे। त दधीचि नाम के महात्मा, दधीचि अपन शरीर ला दान कर दिस, अउ दान करिस त उही, हाँ, दधीचि के हाड़ा के देवता मन हथियार बनाय। हव, जतका देवी देवता मन हथियार धरे हे ना, वो सब मइनसे हाड़ा के हथियार। इंद्र देवता के पक्ति ल धरे, वज्र, वज्र कथे तोर ददा नी बांचस। उही में कुंडली जागृत होथे, पक्ति गा, रीढ़ के हड्डी हरे, वज्र हे वो। अब एक वज्र दे दिस नहीं, समझ जा तोर राम नाम सत्य हो जाय। अतका बड़ शक्ति, वो साधु के हाड़ा ल धर के दुनिया के रक्षा करत हे। त आदमी हाड़ा कोई मामूली हे? अब्बड़ पावरफुल हे। हाँ, ये जादू मंतर जानथे ते मन, अतका बड़ बड़ हाड़ा धर रथे ते काय, कहीं बेंदरा कुकुर के? वो मइनसे हाड़ा हे, अउ मइनसे हाड़ा हे कहि दिही केस में फंस जाही। एकरे सेती अंते तंते हाड़ा ल बतात रथे। ओला नी जाने ते ठगाथे, हमन तो जानत हन, का हाड़ा हे दो कहा। नी जानबो हमन, कहाँ मंतर चलथे तेला। कइसे? मइनसे हाड़ा हे। भले दूसरा हाड़ा ल फेंकाय पाबे, लेकिन मइनसे हाड़ा ल पाबे फेंकाय? वो माटी दिही, नी तो ओला लेस दिही। हाँ, अउ लेसा जाही तब ले हाड़ा वाला ल बीन बुना के गंगा में सब ल ठंडा कर देथे। अउ जब तक ठंडा नी होहे, त आदमी लेसा हे, अउ ओला छोड़ दे। हे नी? तंत्र मंत्र का पावर हे, वो लेसा हे, तहू जीवित हो जाही। हैं? सीत बसंत के कथा हे, सीत ला, हाँ, जहर देके मार देथे, अउ चिता लेस दे रथे। ओला गंगा में विसर्जन नी कर रहा हे। एक झन साधु आथे, अउ सीत बना देथे। हाँ, ए दारी काकरो छट्ठी होही त बलाबे, उही कथा ल कबो। मइनसे भुंजाय रही, तेल जियाय वाला ल का गा, अइसे कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदमी हाड़ा म बड़ पावर हे ददा, हाँ? त गा, तब तो आदमी हाड़ा नी मिले। अब आदमी हाड़ा कहीं टूट टूटा जाथे ते दूसरा हाड़ा ल जोड़ देथे डॉक्टर मन। एक झन के एक्सीडेंट हो गे गा, अब एक्सीडेंट होइस तहन ओला रायपुर लेगिन, रायपुर लेगिन त कथे, "अरे ये तो पूरा टूट गया है यार, नहीं जुड़ेगा।" त कोई प्रकार से जोड़ दे मा, अरे जुड़ेच नहीं तब कइसे, केच ले हो गे? त कहाँ दूसरा हॉस्पिटल चले जाव। त एक झन कथे, "वो हॉस्पिटल में जा भैया, वो दूसरा हाड़ा ल घलोक लगा के बना देथे।" वो डॉक्टर कर गिस, देख के बना देथे साहब, जो अतका पैसा लागे। "अरे त हाड़ा नहीं है भैया, ये तो गए, टूट गया है, एला अतका ल काट दे अउ दूसरा हाड़ा ल जोड़ दे।" त दूसरा हाड़ा घलोक नहीं है, कइसनो करके दया कर डॉक्टर साहब। त खिड़की डहर ले देखिस ना, त एक ठन कुकुर के हाड़ा परे रहा। वही कुकुर ठेसा नी जाथे का रोड में, त परे रहा कुकुर हाड़ा। हाँ, एक काम करो, कुकुर हाड़ा ल अइसे गोड़ ल नान काट के किहिस गा, अतका धोले काट के नानिस, अउ ओला जोड़ दिस, अउ प्लास्टर कर दिस। एक महीना बाद आना, एक महीना दिस, बाद में काट दिस, चलो रेंगो, दौड़ो, बैठो, किक मारो मोटरसाइकिल में, दर्द है, परेशानी है, छोटे बड़े है, नहीं है, ये तो जोरदार बन गे कहाथे वो मइनसे। हाँ, ले जा, अउ दवाई धर ले, एक महीना बाद अउ आबे, कोई प्रॉब्लम होही त। अब कोई प्रॉब्लम नहीं गा, न पीरा करे, न रेंगे में कोई परेशानी है नी, न दौड़े तभो कोई परेशानी नहीं, न मोटरसाइकिल किक मारे कहींच नहीं, वो तो स्वयं हाड़ा सही जुड़ गे। हाँ, एके ठन परेशानी होय, बोला, वो डॉक्टर कर चल दिस। कइसे आय? दर्द है? नहीं है महाराज। हाँ, गोली वोली कम हो गे? नहीं हो तो गोली बांचे हे। त किक मारथा त पिराथे? हाँ, हाँ। त दौड़था त पिराथे? हाँ, हाँ। त गोड़ ह छोटे बड़े होथे? नहीं, बरोबर हे। त काबर आय? एक ठन समस्या हे गा। कइसे? बाथरूम जाथों ते गोड़ ह टंगा जाथे अइसे। वो कुकुर के हाड़ा हे, ओकर तो आदत परे हे कुकुर हाड़ा के। काबर कुकुर के गोड़ अइसे टंगाथे, त ओकरे हाड़ा जुड़े रहय गा, इहाँ मइनसे के में। हे नी, जइसे बाथरूम जाय तहन अपने अपन टंगाय, वो दो कहा। इही परेशानी हे, डॉक्टर साहब कथे, वो डॉक्टर कथे, एकर परेशानी के दवाई नहीं हे, वो जीवन भर उसने टंगाही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ते जोड़े ल कहे त जोड़ देंव जी, अब जी खा जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब मइनसे हाड़ा नहीं मिले ददा, दूसरा हाड़ा भले मिल जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त वो धनुष का हाड़ा हे? दधीचि के मइनसे हाड़ा। संत न होते दुनिया में, तो जल जाता संसार। साधु नहीं रतिस नहीं, ते दुनिया, हाँ, भुंजा जतिस कब के। उही मन तो धर्म राखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर धनुष जनक के राज में माढ़ गे। अब जनक के राज में माढ़े त कोन बताही ददा जनक ला? अब जनक घलोक शिव जी के चेला हे, वो धनुष के रोज पूजा होना चाहिए महाराज। त ओकर वजन काबर बाढ़थे गा? कथे दधीचि के आत्मा उही धनुष में हे रे। अब जे दिन भगवान ओला छीही, हे नी, उही दिन ओला मुक्ति मिल जाही। हाँ, वो धनुष टूट जाही। अउ टूटही तब ओमे जीव आत्मा निकलही, एकरे सेती ओकर वजन ह बाढ़थे। हाँ, जीव पर गे हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर वजन ल केवल मैं, हाँ, शिव जी कहाथे, ओकर वजन ल केवल, हाँ, शंकर जी अउ नारायण के सिवाय अउ काकरो म पावर नहीं हे ओला उठाए के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब मोर धनुष हे, दधीचि के आत्मा के निवास हे, हे नी? अब मैं जगत गुरु हूँ, एकर सेती ओकर वजन ल उठा लेथों। अब वो परमात्मा हे, राम के अवतार हो गे हे, अउ वो जे दिन ओला छीही ना, त वो जीव आत्मा ल मुक्ति मिलही, ओमे जीव निवास, जीव पर गे हे धनुष में। एकर सेती ओकर वजन बाढ़थे, अउ कतको बलशाली ओला उठाही नी, त ओकर से उठे नहीं हुआ, केवल नारायण के छोड़। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब देवता मन आनंद हो गे, त कोन बताही महाराज जनक ला, हे नी, तोर चेला हे, ओकर रोज पूजा होना चाहिए, अउ मैं साधु के जीव के निवास हे, हे नी? ओतकी जुवार परशुराम पहुंच गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। हम है शरण तिहारी हो, हम है शरण तिहारी, तिहारी, हम है शरण तिहारी। हम है शरण तिहारी हो, हम है शरण तिहारी, तिहारी, हम है शरण तिहारी। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ए दे, हे ना? परशुराम ल कहे लगे, परशुराम, एक काम कर, जनक के राज में जा अउ जनक जी ल बता देबे कि मोर धनुष के उहाँ, हाँ, विराजमान होहे अउ नित प्रतिदिन ओकर पूजा करही। कथे, हव प्रभु, तोरे काम करे बर तो साधु बने हन। परशुराम जनकपुर, हाँ, पहुँचे लग गे, त ओला मातृ हत्या लगे रहा। परशुराम ला अपन दई के मर्डर कर दे रहिस ओ। पिता के आज्ञा से, अउ मातृ हत्या लगे रहिस हे, तब एक काम करबे, शिव जी के आज्ञा पालन करबे, तहन तोर मातृ हत्या कट जाही। तब शिव जी ल कथे, महाराज, मैं मातृ हत्या में पाप में फंस गे हूँ, कइसे करंव? त इही में तो तोर, हाँ, छूटही जी मातृ हत्या। कइसे? वो धनुष के पता ल बता देबे जनक जी ला, अउ ते महेंद्रगिरी पर्वत तपस्या में चल देबे। अउ जे दिन धनुष ह टूटही ना, उही दिन तोर तपस्या टूटही। अउ धनुष के टोरइया ल देखबे, तहन तोर मातृ हत्या कट जाही रे। कथे, वाह प्रभु, दया कर दे। परशुराम चले लग गे, जनक जी देखिस नी, आव, आव महाराज, आव। परशुराम प्रणाम करत हे परशुराम ला, जनक जी हा, आव महाराज। राजन, हम अकारन नइ आए हन, कारण हे तब आए हन, हे नी? शिव जी के धनुष तोर राज में माढ़े हे, ओकर नित प्रतिदिन पूजा करना हे। अइसे किहिस, कते कर हे महाराज, बताते त मंगवा लेतेंव। ओला नी मंगवाए सकस, ओ जेकर माढ़े हे तिही कर पूजा कर, तीन तीर धरती के वजन हे तेला मंगवाए सकबे? अइसे किहिस गा, कथे ले ठीक हे महाराज। पहरा लगवा दिस, घेराव लगवा दिस, अउ रोज ओकर पूजा करे, ओ धनुष टस ले मस नी होय, ओकर माढ़े हे। महेंद्रगिरी पर्वत चल दिस परशुराम तपस्या करे बर। अब एती, हाँ, रोज दिन प्रतिदिन पूजा करत हे, संध्या, सुबह, कोन ह? जनक जी अउ सुनैना माता। ओकरे घर में सीता जी के पदार्पण होहे। 7 बरस के होय रहा सीता मैया, अउ 7 बरस के होहे, त ओ रोज पूजा करे ल जाय गा ओ धनुष करा। त कोन जनी कब के माढ़े हे, ओ धनुष हा, ओ दूबी बंद में तोपात रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला देखिस पिताजी, एला कोनो उठाए नहीं हे का? कथे, एला काला उठाबो बेटी, एकर वजन अब्बड़ हे, एला उठाए नहीं सका। अइसे कहि पूजा करिन अउ चल दिन गा। कोन जनी का समझिस ते बिहान दिन सीता माता एक गघरी पानी धरिस अउ गाय के गोबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनक जी अउ सुनैना नी उठे हे ना, ब्रह्म मुहूर्त में 5 बजे उठ गे अउ 5 बजे उठ के, हाँ, गाय के गोबर अउ एक गघरी पानी धर के चले लग गे वो धनुष डहर गा। कोन हा? सीता मैया। त गा, हे नी? जल भरन जानकी आई हो, मोर केवल माँ। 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 मोर केवल माँ, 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 मोर केवल माँ। जल भरन जानकी आई हो, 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 मोर केवल माँ। सीता जी गघरी में पानी धरे हे, गौ माता के गोबर, अउ लेके चले लग गे उही पूजा स्थल में गा। हाँ, भगवान के चरण कमल में दिलीप नायक पूर्व कोषाध्यक्ष, विजय नेताम पूर्व अध्यक्ष के तरफ से भगवान के चरण कमल में 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, अब बोहनी करत हे गा। हे नहीं, अउ वही धीरे धीरे ही अब कइसे कर। जय होवय भइया तोरे, जय होवय ना, दान के देवइया तोरे, जय होवय ना। जय होवय भइया तोरे, जय होवय ना, दान के देवइया तोरे, जय होवय ना। दान के देवइया भइया, जय होवय ना। दान के देवइया भइया, जय होवय ना। ओ, जय होवय भइया तोरे, जय होवय ना, दान के देवइया तोरे, जय होवय ना। जय होवय भइया तोरे, जय होवय ना, दान के देवइया तोरे, जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर सीता जी पहुंचिस अउ जतका बन खरहा रहय ना, ते सब ला उखान दिस गा दूबी मन ला। अब वो धनुष तो पाए, तेमे निकले हे बन, अब कइसे करंव? एला पूरा नींदे बिना तो लीपे नहीं सकों, त टाप ले डेरी हाथ में धरिस अउ धनुष ला टांग दिस, तीन तीन धरती के वजन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जानकी माता, तब तो ओला आदि शक्ति कथे। अइसे अलवा जलवा शक्ति होतिस, त अइसने शक्ति कतिस, आदि शक्ति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतका ओमे बल हे तेकर कोई, हाँ, थाहा नहीं लगा सके ददा। टाप ले डेरी हाथ में धरिस अउ टांग दिस, सब्बो बन खरहा ल नींद दिस, अउ एके हाथ में गोबर एती धरेच हे, वो धनुष ला मढ़ाबे नहीं करिस वो। अब एके हाथ में गोबर घोर डारिस, उलद डारिस, सरपट ले लीप दिस, अउ धनुष ला फेर मढ़ा दिस, अउ चलते चलिस घर घर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जनक जी पूछे लगे, "सीता जी कहाँ हे?" कथे, "वो तो स्नान करे ल गे हे महाराज, हे नी? अउ स्नान कब के करे हे, तेला नी जानत हे। वो तो 5 बजे के स्नान करके, पूजा करके आ गे। हाँ, गोबर लीपे रहत, हाथ पाय ला धोय ल गे रहत, त चलो पूजा करे ल हमन जाबो।" दोनों झन पति पत्नी जाके देखथे, त उहाँ चुक चुक ले लिपा हे, अउ धनुष माढ़े हे गा। जनक जी देखिस, ये बिना धनुष ला उठाए बिना तेला लीपे नहीं सके। एला उठाने वाला कोन हे? अउ इहाँ कोन बीर आ रहिस हे, जे अतका तीन तीन धरती के वजन हे, तेला उठा दिस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन आ रहिस हे इहाँ? कथे द्वारपाल मन कहे लग गे, सीता जी आ रहिस हे महाराज। अउ गघरी म पानी धर रहिस हे, अउ गोबर धर रहिस, कथे त वो तो लिपा हे। कथे बा, जाके सीता जी ल पूछिस, "बेटी, तिही गे रहे धनुष करा पूजा करे बर?" कथे, "हव पिताजी, काली गेंव, देखेंव त दूबी उबी जागे रहिस हे। हव, त ओला साफ कर देंव, अउ साफ करके लीप देंव।" "त तिही उठाए रहे वो?" कथे, "हाँ, उठाए रहेंव। वो तो मैं हा नींदत ले अउ लीपत ले उठाए रहेंव," कहिस गा। जनक जी के मुंह सुखा गे। हे भगवान, एला बड़े-बड़े देवता मन नहीं सके, तेला मोर बेटी 7 साल के उठा दिस। मैं प्रतिज्ञा करत हंव, जे बीर हे में, हाँ, प्रत्यंचा चढ़ाही ना, उही बीर मोर जमाता होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही दिन ले जनक जी प्रतिज्ञा कर दिस, अब जब मोर बेटी हे तीन तीन धरती के वजन हे, ते धनुष ला उठा दिस डेरी हाथ में, त एकर बर अलवा जलवा पति नहीं खोजों। तब कइसे पति? ये धनुष ला उठा के में प्रत्यंचा चढ़ा दिही, हाँ, उही हा मोर जमाता होही, अउ मोर बेटी के पति होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में 20 रुपया रिमिका नेताम, तृप्ति रानी, कुमारी तृप्ति रानी, कुमारी दीपाली नागेश के ओर से 50 रुपया द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रतिज्ञा कर दिस उही दिन ले ददा। अब प्रतिज्ञा करे हे त राज राज में निमंत्रण दे लगे जनक जी, हे नी? जनक के राज में स्वयंवर हे अउ स्वयंवर में जे धनुष के प्रत्यंचा चढ़ा दिही, हाँ, उही मोर जमाता होही कहिके सीता जी के नाम से पत्रिका छपा गे, राज राज में फैले लग गे। बड़े बड़े वीर मन सब पहुंचत हे। अरे वो धनुष में प्रत्यंचा चढ़ाना हे अउ सीता जी असन धर्म पत्नी प्राप्त होही ये स्वयंवर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब जगह नेवता मिल गे, लेकिन दशरथ घर नेवता नहीं गे। हाँ, दशरथ घर नेवता च नहीं गिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। अउ काबर नेवता नहीं दे रहिस हे, ओकरो कारण हे ददा। हाँ, ये रामायण में नहीं हे, कारण नहीं लिखे हे, ये दूसरा रामायण के बात हे। काबर दशरथ ला नेवता नहीं दिन? एक बार के बात हे, हाँ, जनकपुर में अइसे समस्या आ गे, ते पूरा ओकर बगीचा हा, हाँ, भुंजा गे पूरा गा, हाँ, पूरा भुंजा गे बगीचा, हरा खरा नहीं, पूरा सुखा गे। हाँ, कोई कारण रहिस, सरापित रहिस हे, पूरा भुंजा गे। अब कइसे करां? तब गुरु कर पहुंच गे, महाराज, ये वाटिका पूरा पूरा लेसा गे, कोई प्रकार के हरियाली नहीं हे, तब कइसे करां? कथे, कुछ कारण हे महाराज, त कइसे ठीक होही? त एके झन हे, हाँ, धर्मात्मा ही। कोन? धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी, अउ हृदय भगति मति सारंग पानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एके झन हे, हाँ, दशरथ महाराज, उही ये बगीचा ल हरिया सकथे, ओकरे में पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर धर्म कर्म सही रहय, कर्मवीर रहय, उही पुरुष ये बगीचा ल हरिया सकथे। त कइसे करना हे? अइसे कहिस नहीं, त कुआं से पानी निकालना हे। हाँ, त पानी निकालना कोन से बड़े बात हे महाराज? अइसे कहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे पानी निकालना कोन से बड़े बात हे? अइसे कहे लग गे गा, कथे पानी निकालना कोन से बड़े बात हे कथस, वो नियम के पानी हे, कोई मामूली पानी नहीं होय, हे नी? हाँ, अधर्मी आदमी रही तो बाल्टी बुड़ेच नहीं, कहाँ के निकाली? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धर्मात्मा हो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो जल डालही, हाँ, पानी कतको निकलइया हे, पानी कतको पियइया हे, लेकिन मरे के समय में पानी पिया दी, तेकरे गिनती हे का? जीवन में कतको पानी पियत हे, अरे मरे के जुवार तो एक पसर पानी पिया देते बेटा, पानी पियइया नहीं मिलिस गा ओला, कथे नहीं, त जीवन भर में वो कटोरा नहीं पिया रहिस होही ओला। वो तो कई घांव पानी पिया हे, लेकिन अंतिम समय में पानी पिया दी तो उही तो हे नी, ओकरे तो महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल नौकरी चाकरी करत हे तहू कंझट हे। मैं सोचत हूँ भाई, हम जीवन भर वो परिवार बर हमन मर मरे, हे नी, नौकर लग के वो लइका ल पढ़ाए बढ़ाए, हे नी, हाँ, जीवन भर ओकर सुरक्षित करेन, अउ बहू बेटा नौकरी मिल गे तहन लोग लइका ल धर के वो दूसरा धार चल दिस, हे नी। महतारी मरत हे त पानी पियइया नहीं मिले, हाँ, ददा मर गे त ओला चिता लेसइया नहीं मिले, काबर? वो तो दूसरा जगह में, अंतिम समय में पानी नहीं पिया सकिस, त का मतलब ते पुत्र नौकरी करत हे, तहू बेकार हे। परिवार एक साथ रथे, इही जीवन के उद्धार करथे। आजकल हमन उही, एकरे सेती पहिली के सियान मन नौकरी ल निम्न माने, हम नौकरी नहीं करन, एक साथ रबो, खेती किसानी करबो ददा, भले 1 रुपया रही हमर घर में, लेकिन हमन ला एके सुनता में रबो। ये दे, आजकल शादी होत देरी हे, बाई आथे तहन दई ल भुला जाथे। टूरा, कहाँ रथस गा कथों, हमर परिवार अतका तो हा गरियाबंद में रथन गा, त ये डोकरी डोकरा मन नहीं होय तोर परिवार? सोच ना भाई, हम सुने हन भाई गोठिया, तुमन कहाँ रथो? नहीं, हमर परिवार अतका उहाँ रथन महाराज, त तोर दाई ददा मन, हाँ, मन जुन्ना घर में रथे, त ये नहीं होय परिवार का कथों? जेकर से जनम ले हे, तेकर से। तब बाई आथे, तहन दाई ल भुला जाथे, ये डोकरी डोकरा मन मरे सरे, पैतृक संपत्ति ल बेच के आदमी दूसरा जगह सुख से जीवन बिताहूं कहाथे। जे दाई ददा के, है नहीं, अउ पुरखौती जमीन ला जे बेचथे, ओकर कभी उद्धार नहीं हो सके, समझ जो, लिख के राख लेते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, वो कतका मेहनत से वो जमीन ला बनाए हे, कतका मेहनत से वो घर ला बनाए हे, अइसे, अउ जगह ल बेचबे तब बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओमे तोर यादगार हे, तोर बचपन, हाँ, बीते हे, तोर नेरवा गड़े हे, अइसे, हाँ, तोर माता पिता वो जगह म प्राण, हाँ, त्यागे हे, त मंदिर ले कम हे का? त डोकरी डोकरा मन मरही तहां एला बेचबो गा, कब मरती तेला बेचतेन कहात रथे। वो दू दिन के आहे दुख ही ते। ये बाई आथे तहां दाई ल भुला जाथे, दाई कहाथे रात दिन, हाँ, चाहा बर तरसत हथों बेटा, है नी? हाँ, रात भर में मर जाबे वो, बिहनिया लेगहूं डॉक्टर करा। अउ वो कूदे ओकर बाई ल कहां दे, "चल ना जी, छुरा से आए, हाँ, चल बैठ, रिंग टूटे, कहीं टूटे देखे जी।" वो आधा रात के कहीं लागे नहीं, बाई ल उद्दे, नहीं तो डॉक्टर के फोन राखे, उद्दे बला दी। अउ दाई ल बने लागी त, सियान हो गे, खांसत आथे, उसने कहा। अउ एको कनी बाई प्रॉब्लम होन दे तो, तुरंत कई झन डॉक्टर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हित कलयुग हे, अउ का हे? अरे जियत ले कम से कम वो माता पिता के सेवा कर ले। हाँ, वो तो पत्नी हे, तोर जीवन संगनी चे, ओकर बात मत मान कहिके नहीं कहाथों गा, ओकरो बात मान, लेकिन जियत ले तो महतारी के सेवा कर दे। त बाई आथे त दाई ल भुला जाथे, अउ उसने बेटा मन चिकमिकी बांध के वहाँ जतमई डोंगरगढ़ जात। चलो बुलावा आया है माता, हव जा उड़न खटोला में झपाबे मरबे उधर। वो देवी ल कम हे का? तोर जनम देहे ते ह, 9 महीना तोल कोख में राखी, पैदा करी, प्राण ल सौंप के अपन निखार तोल खवाई पियाई, बढ़ा पुढ़ा दी, जायदाद के मालिक बना दी। तेकर तो ते सेवा नहीं कर सके, वो 9 दिन बर आहे ते दुर्गा के सेवा करबे, वो दुर्गा गारी देथे, "गेट आउट रे, उधर जा" कहे। मोरे तन से बेटा, है नी, तोर महतारी हे ते मैं हरों, अउ ओकर तो सेवा नहीं कर सके, ते 9 दिन बर आहे ते मोर का करबे? त गा, मैं तो माटी के बने हों, ठंडा कर दी मोला। अब वो तो सौंहत तोर सर रही, तोला आशीर्वाद देथे, खवाथे, पियाथे, है नी, पाँव परबे त खुशी रहा कहाथे, तेकर ते नहीं हो सके, सौंहत प्राण डाल दे हों ते मैं, त मैं माटी के बने हों, तेकर मोर का सेवा करबे, उधर जा, गेट आउट कथे हो। त गा, ये बात, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सुंदर भगवान के चरण कमल में संतराम साहू, लीना साहू, डाली साहू, गायत्री साहू, दुष्यंत साहू 50 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। जितेंद्र साहू, नुतेश साहू 20 रुपया भगवान के चरण कमल में। हाँ, कुमकुम, हाँ, नागेश, कुलेश्वर नागेश परिवार के ओर से 20 रुपया, गीतांजलि बघेल, हाँ, एकलव्य बघेल, इकर ओर से 50 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। मानस यादव रसेला से 200 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। टीकम नायक सचिव जी, योगेश पटेल, हाँ, सहायक सचिव हे, सहायक वाला, हाँ, सहायक सचिव के ओर से 100 रुपया द्रव्य दान अर्पण होहे भगवान के चरण कमल में। भगवान मनोकामना पूर्ण करे। कइसे? त धार्मिक आदमी कोन हे उहाँ? हाँ, दशरथ महाराज। दशरथ नहीं आइस, खबर भेजिस त एक झन ओकर दूत ला भेज दिस। त वो दूत कइसे रहिसे? रोज दशरथ ला भोजन कराए अउ ओकर जूठा बाँचे तेला खाए वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे जूठा ल पाए अउ अलग से भात नहीं खाए वो। अतका अपन सेवा। वो जूठा ल रानी मन ला खान नहीं दे, अपन खा दे। राजा धर्मात्मा हे, तेकर जूठा ल खाइस नहीं, त अतका पुण्य बढ़ गे ओकर, त ले मैं जात हों महाराज किहिस, उही पानी डूम के झलक दिस नहीं, ते पूरा वाटिका हरियर हो गे। हाँ, एकर सेती जनक जी उहाँ नेवता नहीं दिस हे बाबा, उहाँ अयोध्यापुरी के नौकर आथे ते हरिया देथे, है नी? अब ये धनुष में चढ़ाना हे कहाथे, एको झन दशरथ तो दारी नहीं आइस, जाव रे तुही मन स्वयंवर में कहिस, मोर बेटी नौकर घर चल दी कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका अपन धर्मात्मा अयोध्यापुरी में। कोटि कल्प काशी बसे, मथुरा कल्प हजार, अउ एक निमिष सरयू बसे, तुले न तुलसीदास। एक निमिष सरयू तीर में खड़े हो जाबे, तेकर पुण्य के गिनती नहीं हे। त अयोध्या वाला मन तो रोज उहाँ स्नान करत हे, कतका पुण्यात्मा होही। एकर सेती उहाँ नेवता नहीं दे रहिसे, उहाँ के नौकर घलो आ जाही ते ए धनुष ला टोर दिही कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो देखे रहिस परिणाम, एकर सेती, हाँ, दशरथ ला नेवता नहीं दे रहिसे। तब गुरु कर रहिस राम सरकार, उही स्वयंवर में आइस, उही चढ़ाई प्रत्यंचा, अउ समय का अभाव हे, काबर अभी दू मंडली अउ हे, अभी सनना वाला ही, हाँ। अनवानी वाली, अउ हमन तो आते रथन दाई हो गाँव तीरे, है नी? अउ समय का अभाव, अउ काली मोला जाना हे, हाँ, भोतली आज मैं चल दे रहते हूँ, लेकिन तुहरे गाँव के नाम से रुके हूँ। हाँ, अभी राते में निकलबो हमन, 3 दिन के कथा हे उहाँ, 4 साल हो गे, मानस मंडली जय भारत मानस मंडली अउ जय सरस्वती समिति भोथली राजनांदगांव, 4 साल हो गे, 3 दिन के कथा होथे, 10 बजे बइठबो, हाँ, भागवत बरोबर, हाँ, परघाक नानही गाँव भर के काम बुता बंद, है नी? अउ 10 बजे कथा में बइठबो, त 1 बजे आरती होही भंडारा, उहाँ 3 बजे बइठबो, त 6 बजे आरती तोर घर में खा। अब रात के तोरे भंडारा ल दिही हो। हाँ, त 3 दिन ले कथा होही, 18 तारीख के उहाँ रात से फेर आबो, अउ 19 तारीख के छुरा में, हाँ, रूपनाथ अउ नजरिया सब्जी वाला, हाँ, उनकरे घर कथा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर वाणी विराम देबो। कथा त बड़े, रामायण कथा एक जगह उठाबे तो नहीं पूरी। हे नहीं, वो तो एक जगह में कई ठन कथा निकलते रहिथे। हरि अनंत हरि कथा अनंता, कहहिं सुनहिं बहुविधि सब संता। ये धनुष के अब्बड़ महिमा हे। हाँ, अभी कहाँ पहुँची हूँ? हे नहीं, अभी का का होही ते आगे अउ कथा वाला मन बताही। अउ समय के अभाव अउ मंडली मन बैठे हे, सबो का आदर करना जरूरी हे। अउ हमन तो गाँव के, कभी भी आ जाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर वाणी विराम देबो। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। राधे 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 श्याम से मिला। राधे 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 श्याम से मिला दे। ओ राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम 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 से मिला दे। राधे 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 श्याम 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 से मिला दे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जय जोर से बोलना हे, अउ आप ले जयकारा गूंजत रहा हे। प्रेम से बोल शीतला मैया की जय। दुर्गा मैया की जय। फुलबहारा पावन धाम की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन, हाँ, समझ जाव ना का हे। आज धन्य मैं धन्य अति, यद्यपि सब विधिहीन, निज जन जानि राम मोहि संत समागम दीन। नमः पार्वती पतये, हर हर महादेव, हर हर महादेव, जय जय गुरुदेव। प्रेम से बोलिए राजा रामचंद्र की जय।